एक कोई भोळो आदमी हतो जको संगत में गयो। संगत में गयो तो कोई महाराज बैठा प्रवचन देता। तो महाराज कह्यो भाई के संतों रे मोंडे में अग्नि बरे। अग्नि आवे भाई, वचन रूपी अग्नि ज्ञान री। ए ओ हब्बा भोळे रो तो जो ई जणे हसाणी कोई महाराज रे मोंडे में बाहदी बळतो सी। अब हुणे रो आयो, बीजोड़े ने खेत में काम करे पड़्यो, आ बीड़ियों रो बंधोणी जो गुड्डी माचिस नी। ए बीड़ी बाळणी बाळो के। जेड़े कोई मौके में महाराज आया पर आ पूछ्यो, कौन हो? तो के हूँ के महाराज। महाराज रो हुणनो हुओ जाए गब्बो टरियो। महाराज के करे की मोटी के मैं थारो की बिगाड़ के 2 मिनट बारो, मारे खाली 2 मिनट रो काम है। अब महाराज नोखे ऊंधा न बीड़ी हती जो ग्रहण डुको मोंडे में। महाराज कहे, मोटे हूँ बीड़ी सरदे नड़े को जाऊँ, क्यों मोंडे पावे? ना, ना, थोनो कुण पावे? मारे आपरे पीणी तो थारे पीणी म्याले मोंडे में क्यों घाते? तो ये बात रो मोंडे में घाती बीड़ी, खाई दाल गुदा दिया तो बीड़ी कहीं हळगती सी मोंडे। लाला भेने काढी बाहर, फिटो किनो के निकले। हतो के तू को साधु है के महाराज है को? अरे महाराज क्यों कोन होन महाराज के ना, असली महाराज तू है कोन, असली महाराज को बीड़ी को धुकती के।